लजिया मोरी राखजो शिव बैलन के असवार। सिंह चढ़ी देवी मिले रे गरुड़ चढ़े भगवान। अरे बैल चढ़ा शिव जी मिले जरा पूरन हो सब काम। तो भगवान शंकर री ब्याव री कथा बड़े प्रेम और बड़े भाव सुणिया। एक समय शक्ति और शंकर भगवान, आज वो कई टाइम पहला सिंध गुरु में जागण हो, लेकिन पहली बार गाई थी कथा गुरु कृपा डीजे साउंड में। और वा यूट्यूब पर चाली भी बहुत जोरदार ही भगवान की कृपा हूँ। शिव और शक्ति कैलाश माथे विराजमान हो चुके हैं। शक्ति पूछ्यो, रे बाबा कांई करो? बोले, हे शक्ति, मैं तो समाधि चढ़ाऊं। बोले, किते बरां री? के 12 बरां री। शक्ति विचार करियो, रे थे 12 बरां री समाधि चढ़ाओ, मैं अठे भाखरां में एकली कांई करूं? बोले, नौंदियों हथायां करो। बोले, रे बाबा, बळदां हथायां कुण करे? तो थे कठी समाधि चढ़ाओ? तो शक्ति बोले, मैं ही जार मृत्यु लोक में कठी अवतार ल्यूं। शंकर भगवान के थारे जचे ज्यां करो, पण बंदो तो समाधि लगाए। तो इने शंकर भगवान समाधि लगावे और इने शक्ति मृत्यु लोक में अवतार ले और कांई देखो बात बणे। हे शंकर चढ़ाई रे समाधि 12 बरसां ताई। हे शंकर चढ़ाई रे समाधि 12 बरसां ताई। शक्ति हुई अलोप आई मृत्यु लोक रे माई। हे शक्ति हुई अलोप आई मृत्यु लोक रे माई। हे शक्ति हुई अलोप आई मृत्यु लोक रे माई। स्वर्ग लोक सूं चल कर आया, हे आया नारद आप। हे घणे दिनां आयो रे नारद, हे आनंद होयो अपार देव शंकर री महिमा। आनंद होयो रे अपार देव शंकर री महिमा। हे सुणो रे सभा तलाई राम गुण गावो भाई। बोले शंकर भगवान की। बोले शंकर चढ़ाई समाध 12 बरसां ताई, अर शक्ति होई अलोप आई मृत्यु लोक रे माई सा। हमें इने शक्ति जार मृत्यु लोक में अवतार लियो है और शंकर भगवान री समाधि रा 12 वर्ष पूरा हुए, कोई 10-5 मिनट ज कम रहता। अर स्वर्ग लोक सूं नारद जी आया, हाथां में एक तलवार लियोड़ी और खुरताणा लियोड़ी, नारायण, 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 नारायण करता कैलाश माथे प्रवेश होया। शंकर भगवान ने समाधि में देख और नारद जी आपरा साज बाज हेठा मेलिया भाखर माथे और एक पग तिणा हो और शंकर भगवान रो ध्यान करियो। 5 एक मिनटां में बाबे री आंख खोली और दृष्टि सीधी नारद माथे ही पड़ी। बाबे विचार कीधो, रे म्हारो भगत कांटा किते एक बरां ऊभो है, पण यूं ठा नी है तो 10 मिनटां में 10 घरां जावे, पगां में दिया जगे, नारद जी ठहरे। शंकर भगवान कहे रे, नारद आओ। नारद जी के हाँ बाबा आयो। आज भाई थारा आवणो? बोले बाबा म्हारा ही हथाई री जचगी, इण वास्ते मैं कैलाश आयो हूँ। बाबो के हाँ हागेड़ो ही काम करियो, एक ऊंधो बता। आ भाई हुणा थारा हमचार। भगवान हमचार पूछे, पण नारद जी हिचड़ो नी बैठे, इने मैंने लवणा ताणे। नारद जी ने शंकर भगवान कहे, नारद जी अचबड़ा क्यों करे, कांई बात है? बोले बाबा मैं तो रसोड़े खानी देखूं कि बड़ी माँ कणे आवे ने कणे नाश्तो करावे। बाबो कह रे थारी बड़ी माँ ने गयो ने बर 12 होया भाईड़ा, कांटे कटे जार अवतार लियो, तू ठीक आयो मौके माथे। हमें तू जा और मृत्यु लोक में पतो कर के शक्ति किण जगह अवतार लियो है, और जे पतो लागे तो म्हारी हगाई करतो आई आवतो। नारद जी के वाह रे बाबा वाह, मैं तो आयो थारे मेहमान, अर मेहमानों ने कोई काम भोळावे। शंकर भगवान के रे गेला, काको गिण दे, बाबो गिण दे, मारो साथी गिण दे, मारो तो है जको थूं ईज है। अर तू नी जाए जण पछे गंवाड़ी कीकर मांडी? तो नारदजी कह रे, बाबा, मैं जाऊं कठे? बोले, तू जा बेमाता खने। पूरे संसार रो लेखो जोखो वे बेमाता खने, अर बेमाता खने तने पूरो ठिकाणो ला दी के शक्ति कठे अवतार लियो, अर कांई नाम राखियो शक्ति रो। तो नारदजी विचार करे रे, भगवान री ब्याव री बात करने जाओ, तने कांई हीख बतायो, ढंग नी मिलियो रावळे में। हाँ, तो वे टेम में नारदजी ने बेटो कोड लागो मन में, और थोड़ी स्पीड तेज करी, 80 री स्पीड हूँ जा बेमाता खने पहुंचे। तो बेमाता पूछी, ओ हो हो, धिन घड़ी धिन भाग बापजी, आज सोने रो सूरज ऊगियो, थारो आवणो कीकर होयो? नारदजी के सा, आया कोई धंधे में जाऊं, पछे हाव होना तो रोता फिरो कोनी, थाने ठा ईज है, मैं धंधाळा आदमी हूँ। के हाँ, मने ठा है, पण आया कितेक धंधे हो? बोले सा, मैं तो एक ठिकाणो लिखावण आयो, एड्रेस लिखावण आयो। कांई एड्रेस लिखाओ? तो बेमाता ने कह्यो, मने थोड़ो एड्रेस लिख दो के शक्ति मृत्युलोक में कठे अवतार लियो। वे टेम में बेमाता कांई केवे, हर के नारद कीनो विचार आयो बेमाता ताई। ए नारद कीनो विचार आयो बेमाता ताई। बेमाता रे बोल अगम री बात सुणाई। भाई बेमाता रे बोल अगम री बात सुणाई। अरे हे मन नृपयु जीण में, हे मन नृपयु जीण में, गवर लियो अवतार। अरे हे मन नृपयु जीण में, हे देख लियो रे गवर अवतार देव शंकर री महिमा। लियो रे गवर अवतार देव शंकर री महिमा। हे सुणो रे सभा चित लाई, राम गुण गावो भाई रे। बोले शंकर भगवान की। तो केवे, नारद करियो विचार आयो बेमाता ताई। हेलो। एक मिनट भाई, बंद रखो, थारा कैमरा ही बंद रखो।